अरे वायक आया वो गुरुदेव रा रे, रूपा बाई जम ले पधारो रे। हाँ। अरे वायक आया गुरुदेव रा, रूपा बाई जम ले पधारो। दारू मेघवाळ विनती करे रूपा बाई रे महलां आगे जान के रूपा बाई आपने म्हारे घरे पधारणो पड़ेला। देखो छुआछूत से हमारा राजस्थान कितना पिछड़ चुका है, लेकिन उन कथाओं में घुस के देखो तो कितना एक मेल मिलाव था, हर किसी को भाई समझते हुए। रूपा बाई कह्यो कि दारू भाई, देख मैं एक राजकुल री बहू हूँ और म्हारा पति नुगरा हा रावळ मलीनाथ जी, तो मैं इन जागण में नी आ सकूं। लेकिन दारू विनती करे। रेडी? अरे वायक आया वो गुरुदेव रा रे, रूपा बाई जागण में पधारो रे। हाँ, ओ रूपा बाई जम ले पधारो रे। हाँ। बोले रानी रूपादे की, बोले रामसा पीर की। क्या बात। हे वायक आया वो गुरुदेव रा रे, रूपा बाई जागण में पधारो रे। हाँ, हे रूपा बाई जम ले पधारो रे। हाँ। दारू मेघवाळ हाथ जोड़ने खड़ा हो गया कि रूपा बाई, आज मैं वचन दे दिया उगम सिंह जी गुरुदेव ने, और आपने इन जागण में पधारणो पड़ेला, नहीं तो म्हारी जागण फेल हो जावेला। रूपा बाई भाई बहन रे नाते कह दियो कि चल मैं आऊं। अरे केम करने गुरु आविया रे, सूता रावळ माल जागे रे। हाँ, हे नुगरा रावळ माल जागे रे। हाँ। हे केम करने गुरु आविया रे, नुगरा रावळ माल जागे रे। हाँ, हे सूता रावळ माल जागे रे। हाँ। और रूपा बाई वायक ले लिया। और अपने राजस्थान में परंपरा है कि अगर दातण दे दियो और वायक ले लिया है किण रे हाथ सूं तो जाणो पड़ेला। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। अब रूपा बाई धर्म संकट में फंस गया कि मैं वायक ले लिया हूं और मने जाणो पड़ेला, अगर मैं नी जाऊं तो म्हारे धर्म रा जो म्हारो वचन टूट जावेला और म्हारो जीवन रो कोई सार ही नी रेला जीवन रो। तो रूपा बाई आपरे धर्म रा भाई नाग देवता ताखू नाग ने बुलावे। अरे निंद्रा मंगावा सारा हेर री रे, ढोलिए हाँ पड़ला पड़ाया रे। हाँ, ये ढोलिए सा पड़ला पड़ाया रे। हाँ। निंद्रा मंगाऊं सारा शहर री, ढोलिए हाँ पड़ला पड़ाया। नाग देवता ने विनती करे कि तैं मने पिछले जन्म में वचन दियो तो कि बहन थारा काम पड़ेला, मैं काम आऊंला। आज थारी बहन ने काम पड़ गयो और नाग देवता आप पधारो और म्हारी इन सेज ने ढोलिया रे माथे पोढ़ जाओ, ताकि मैं उन जमा रे माथे जा और म्हारो वचन सफल करूं और जमा रे मईने चार भगवान रा भजन सुणा और म्हारो जीवन अमर करूं। और इतरो करे ने। दारू मेघवाल रे घर में पधार्या और बाहर आपरी मोजड़िया उतार और उण सभा रे मांयने, मंडली मांयने बैठा। हे भगवान, म्हारी लाज रख दीजो कि मैं आज इण जागण में आयो हूँ। अरे सबरे संतां ने राम राम जी रे, म्हारा गुरु जी ने घणी खम्मा रे। हाँ, ओ म्हारा गुरु जी ने घणी खम्मा रे। हाँ। अरे सबरे संतां ने राम राम जी रे, म्हारा गुरु जी ने, म्हारा गुरु जी ने, म्हारा गुरु जी ने घणी खम्मा रे। अरे राणी रूपादे जी उण जागण रे मांयने पधार्या और आप गुरु जी ने घणी खम्मा करी और सभा सगळा ने राम राम कर जागण में बैठा। जागण में भजन सुणाया रात भर। अरे आवणो पड़ेला सतगुरु, आवणो पड़ेला, आज री जागण में थाने आवणो पड़ेला। पहला युगां में राजा हरिश्चंद्र आया, थाने 5 करोड़ तपसी तारणा पड़ेला। दूजा युगां में राजा बलिचंद आया, थाने 7 करोड़ तपसी तारणा पड़ेला। तीजा युगां में राजा दशरथ आया, थाने 9 करोड़ तपसी तारणा पड़ेला। रूपाबाई रात भर भगवान रा मीठा मीठा भजन सुणाया। अब प्रभात रो वक्त हुओ है, रूपाबाई रो घर जाण रो वक्त हुओ है। रावळ मलीनाथ जी रे दो पत्नी ही, एक रो नाम राणी चंद्रावळ, राणी चंद्रावळ और राणी बिल्कुल बणती नी। राणी चंद्रावळ खवाजी ने भिजवा और धारू मेघवाल रे घर रे बाहर जो रूपाबाई आपरी मोजड़ी जो उतारी, आ मोजड़ी चुरान रावळ मलीनाथ जी जगा दिया के रावळ जी माल उठो। जिण राणी माथे इतरो विश्वास है वो आधी रात री आपरे घर में नी है। अब रावळ मलीनाथ जी आग बबूला हो गया और रूपाबाई ने ढूंढण वास्ते कक्ष में जावे, लेकिन रूपाबाई नी मिले, तो क्रोधित हो तलवार बाहर निकाळ और अठे रूपाबाई, अरे हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, गुरु म्हारी मोजड़ियों हेरोणी रे। ओ गुरु म्हारी मोजड़ियों हेरोणी रे। हाँ। हे हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, गुरु म्हारी मोजड़ियों हेरोणी रे। हाँ, हे गुरु म्हारी मोजड़ियों हेरोणी रे। हाँ। और रूपाबाई दारू मेघवाल घर सूं उरबाणे रवाना हो गया। ये सांखली शहरी में सामी आविया रे, राणी सा आवेला हित जाता रे। हाँ, हो राणी सा आवेला हित जाता रे। हाँ। सांखली शहरी में मलीनाथ जी हामा आ गया और राणी जी ने कह्यो कि राणी जी, आ कौन सो वक्त है घर आणो? ये कौन सा वक्त हो गया घर से बाहर निकलने का? देखिए, राणी रूपादे जी जब घर सूं निकल्या तो आपरे हाथ में एक थाळी ले निकल्या और थाळी रे मायने एक फूल, वो फूल आपरे गुरु जी रे चरणां में, बाबा रामदेव जी रे चरणां में चढ़ाण वास्ते ले गया। अब देखो, आ फूल किण प्रकार घूम और पाछो उणरे करम में आवे और किण भगवान कृपा करे। देखो, राणी रूपादे रे मुख सूं निकळ जावे, अरे हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, थारे फूल बीणवा गया था रे। ओ राजा थारे फूल बीणवा गया था रे। हाँ। ए हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, थारे फूल बीणवा गया था रे। हाँ, ओ थारे फूल बीणवा गया था रे। हाँ। और मलीनाथ जी, रूपा जी रे मुंह सूं निकळ गयो कि मैं थारे फूल बीणवा गया। मलीनाथ जी बोले, दिखा फूल बीणवा गया तो दिखा मने म्हारे कठे फूल। ज्यों ही वो थाळी माथे थाळ पोछ हटायो तो उण थाळी रे मायने, हेलो, हेलो। उण थाळी रे मायने रूपाबाई मलीनाथ जी ने हजारों प्रकार रा बाग दिखा दिया, नाना प्रकार रा फूल दिखा दिया। मलीनाथ जी री आंखें फटी री फटी रह गई कि इण धोरा धरती राजस्थान री इण मरुभूमि रे मायने आ इतना बड़ा फूल लाई कठे। और चरणां में नमन कर्यो। नतमस्तक हो गया रूपा बाई रे के रूपा बाई, थाने विनती करूं, आ रास्तो मने भी बता दे, आ फूल आया कटूं मने बता दे। रूपा बाई के, अरे पहली बाड़ी रे दर रे डूंगर रे, दूजी बैकुंठा रे माई रे। हाँ, रे दूजी बैकुंठा रे माई रे। हाँ। अरे तीजी वाड़ रे सारा शहर में रे, चौथी रखियो रे दरबार रे। हाँ, हे चौथी गुरु रे दरबार रे। हाँ। रावण मरीना जी कह दियो, रूपा बाई, ये थारी जो बाड़ी है, आज जिण रास्ते सूं फूल आया, रास्तो मने बता दे रूपा, मैं थारो कायल हो गयो। रूपा बाई कहे, मैं थाने रास्तो बता दूं, लेकिन आपरे जीवन में चार काम करना पड़ेगा। जो मैं चार काम आपने भळाऊं, वो चार काम आपने करना पड़ेगा। अगर वो काम कर दिया तो थारा जीवन में बेड़ा पार हो जावेगा और जग में अमर हो जावेगा। काम कांई है? अरे पहलो मारो रे मोखी डीकरो रे, दूजो हंसा वालो घोड़ो रे, हाँ। रे दूजो हंसा वालो घोड़ो रे, हाँ। तीजो मारो रे गऊ रो बाछड़ो रे, चौथी चंद्रावल रोणी रे, हाँ। ओ चौथी चंद्रावल रोणी रे, हाँ। रूपा बाई कहे, पहलो मारो मोभी दीकरो और दूजो हंसा वालो घोड़ो, तीजो मारो गऊ रो बाछड़ो, चौथी चंद्रावल राणी। आ चार काम कर दो। मल्ला जी बड़ा प्रसन्न हो गया कि मने बड़ा आसान काम दे दिया म्हारे जीवन में, क्योंकि वो तो नुगरा हा, समझ में बाहर आ चीज। तलवार ले निकल गया कि मोभी दीकरा और घोड़ा री बात है तो मैं इने अठे ही मेल दूंला। और बात गौ माता री, तो गौ रे मैं कद हाथ नी लगा सकूं रूपा, लेकिन राणी चंद्रावल तो घर जाते पहलो ही काम करूंला, म्हारो वादो है। रूपा बाई पकड़ा कि रावल माल रुको, मैं आपने आपरे जीवन में जीव हत्या करने वास्ते नी कह रही हूं। मैं कह रही हूं कि दुनिया रे प्रति जो मोह और घमंड, जो क्रोध है आपके अंदर, उसको त्याग दो, तो थारा एक काम हो जावेला, तू जग में अमर हो जावेला। अरे इतरो करे ने परा आवजो रे, पछे थने पंथड़लो बतावां रे, हाँ। ओ राजा थने पंथड़लो बतावां रे, हाँ। अरे हाथ जोड़े ने रूपा बोली, अरे अपरो अमरापुर में वासो रे, हाँ। साधुड़ा रो अमरापुर में, अमरापुर में, अमरापुर में वासो रे, हाँ। और रूपा बाई कहो कि रावल मलीना जी, थे होई जावो संती, सुधारो थारी काया जी। अपने धणियों रा मारग जीणा ओ रावल होई जावो संत, सुधारो थारी काया जी। अपने धणियों रा रे मारग जीणा ओ रावल माल। होई जावो संत, सुधारो थारी काया जी। बोलिए सतगुरुदेव की। और हे कड़वा रे नींब निंबोला जारी मीठी जी। ए कुण नर मिश्री मिलायो ओ रावल माल। अरे कुण नर मिश्री मिलायो ओ रावल माल। और थाली माई बाग लगावणा पड़ेला।